ହେଇছে ଯେ সেটা মতে পদ আকারে কহি দিও বলুছ। হ্যাঁ হ্যাঁ কহি দমা ইহাদে নেই কে আগ মামু আগ রাক্ষরে গোলখপুরে এ রাক্ষরে গোলখপুরে আগ রাক্ষরে গোলখপুরে রাস লাগিছি নানি রে রাস লাগিছি এরারা বলিল মাতা গর্ভরে লো জীব জপুছি বহু ই মাতা গর্ভে থাই করে কে জীব জপুছে বলুছে বনি যেতেবেলে সেই অঞ্জনা মাতা গর্ভবাসরে রহিଥିଲେ লো বনি সেতেবেলে সেই হনুমান প্রভু তাঙ্কর মার পেট ভিতরে রহি করে সেদিন রাম নাম উচ্চারণ করিଥିଲେ লো বনি কেনতা বতরে জানিছ কেনতা বতরে আগ রাক্ষরে গোলখপুরে সে রাক্ষরে গোলখপুরে রাস লাগিছি নানি রে রাস লাগিছি আর রারা বলিল মাতা গর্ভরে লো জীব জপুছি রারা বলিল মাতা গর্ভরে লো জীব জপুছি फिर काना आसबा धी आसबा नहीं के अगो धी अक्षरे ध्यान रे लोक से धी अक्षरे ध्यान रे लोक से धी अक्षरे ध्यान रे लोक धारणा करे नदी रे मन धारणा करे दाधी नटी ता बज के मनता दाधी नटी नी गो सपत सुरे दाधी नटी ता बज के मनता दाधी नटी नी मा सपत सुरे आगो का अक्षरे कर्म तो ध्याई से का अक्षरे कर्म तो ध्याई से का अक्षरे कर्म तो ध्याई से जीवरा तो जात नदी रे जीवरा तो जात राधिका तीनी अक्षर बेनी गो श्रीराम जोड़े हस्त राधिका तीनी अक्षर बेनी मा
के कह जे हमके घर नहीं छाड़बे जे नाग मामू नागा सब कहले को घर नहीं छाड़ो बोलो छु जेटा हेला तुमको नहीं हिलावे मोर मन के नहीं गोला राधा बोली दीटा कहलू राधिका बोली तीनटा कहलू हाँ আর কেনতা করে মন কে নেই গলা हेला न खानवार কথা अगम ओ हेला हेला लेके लागला न तुमके कि तमर नोनी के अमर निनी के भी हेला न मते भी हेला ए दिन का